शिन जय सेवालाल। म रामचैतन्य महाराज, बंजारा शक्तिपीठ शौ शक्तिधाम सेवानगर, बीदर डिस्ट्रिक्ट येती। समाजेन एक संदेश देते हुए, आपणेन मालम छ जकोड़ वात, यादगिरी जिल्लार माई एक बंजारा समाजेरो एक महानायक, धार्मिक आणि देवस्वरूपी श्री श्री नरेंद्रजी राठोड, SLT group of चेअरपर्सनेर अध्यक्ष, उद्योगपती नरेंद्रजी राठोड, समाजेरो हितचिंतक, अंदुरे जीवनेर माई अनेको अनेको कार्य, जसे शैक्षणिक क्षेत्रेर माई कॉलेज संस्था बनाताणी गोरगरीब बाल बच्चान फ्री एजुकेशन देते हुए, उद्योग क्षेत्रेर माई बड़ी बड़ी company, rice mill, दाल मिल काढताणी दीन दलित गोर गरीबेन काम धंधो देताणी अंदुन दिनगुली कार्येर माई सदैव अंदुन प्रोत्साहित करेवाळ, धार्मिक क्षेत्रेर माई आज यादगिरी जिल्लार माई बोर बंडार ऊपर 8-10 कोटी रुपया इन्वेस्टमेंट करताणी एक भव्य दिव्य देवस्थान बनाताणी समाजेन, धर्मेन, भगवानेर, धर्मेर जो प्रचार करेवाळ असे नरेंद्रजी राठोड साहेब, अंदुरो सुपुत्र श्री श्री मणिकंठजी राठोड, अंदुरो बेटा आज बापेर मार्ग वतामेलो जे मार्गेर ऊपर चालताणी समाजेर धर्मेर कार्येर माई सदा आंग हनुज कार्य करते जारेच। श्री मणिकंठजी राठोड आज उद्योग क्षेत्रेर माई, बिजनेसेर माई, दी चार स्टेटेर माई आचो नाम कमामेलेच। मणिकंठजी राठोड आयेवाळे समयेर माई चित्तापुर मत क्षेत्रेती विधानसभा चुनावेर माई प्रतिनिधित्व करताणी समाजेर नामेन आंग लाणो भा। धार्मिक क्षेत्र में तो, उद्योग क्षेत्र माई, धार्मिक क्षेत्र माई तो कार्य कररेच, फिर भी राजकीय क्षेत्र माई, राजकीय माध्यमेती भी समाजेर सेवा करे सारू नरेंद्रजी राठोडेर सुपुत्र मणिकंठजी राठोड चित्तापुर विधानसभाती आंग प्रतिनिधित्व करेवाळो छ। तो वो अंदुर कार्य काई छ कतो भा, आज एक मिनिस्टर या प्रेजेंट एमएलए। मार सारे भारतेर 13.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेरा नुके बजाओ सुभाष चव्हाण। आज हम काई करचा बघतो, जो हरेक मनक्यारो नाम आचो वाणो, हरेक मनक्यारो आचो नाम ये जगतेम रेणु कतो ऊ आचो काम करन जाणा वोच जना आचो नाम रच। जू जे आपण जो दान शूर कर्ण, मानवतावतारी देवता पुरुष, समाज सेवक, दीन दलितर नायक, समाजेन चाजको व्यक्ति, आंग भविष्यरो नायक, जो सीतापुरे माई एमएलए वाळो जो छ, आपण श्री मणिकंठा राठोड, हनुज नरेंद्र राठोड, दोई घणे आचे काम कररेच, समाजेन दान धर्म कररेच, हनु दान धर्म करतो तमारो भी नाम अमर रच, तम भी दान धर्म करतो रो, फिर भी कांई बार मनक्या कने आचो रच तो नाम अमर रच कतो हुयो। सेन जय सेवालाल, जय सेवालाल। ओळी वागड़ी फाल्टी तमा खोड़े माला माफी करो। चित्तापुरेम जो हुबरो तो मणिकंठा ओन साथ देणो प्रार्थना मांगू छु। जय सेवालाल।